ठीक है, मिलणा बिछड़णा, इस धरती पे आए हो तो आपके भी लागू है और हमारा भी लागू है और भगवान के भी लागू था। रोया तो वो भी होगा, है ना? आइए। तीन लोक के मालिक ने दर दर के धक्के खाए, अरे विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। तीन लोक के मालिक ने दर दर के धक्के खाए, विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। जय हो। भगवान श्री रामचंद्र को 14 साल का वनवास मिला, सीता गेल चली गई, लक्ष्मण गेल चल गया रुखाळी करण में, सेवा करण में सीता थी। 14 साल का आखर वनवास, असली वनवास किसने काट्या? किसने? कैकई ने। क्योंकि पछतावा तै बड़ी आग नहीं होती। जिस बेटे खातर राम को वनवास में निकाल दिया, वही बेटा राज लेण तै नाट गया, ऊपर तै माँ कहण तै नाट गया। महाराणी कैकई बोल्या करदा। भगवान राम के गेले सीता थी रोटी पोण ने, सेवा करण ने, रुखाळी करण ने लक्ष्मण था। उस कैकई ने बिराणी सीख में आके घर खराब तो करया, लेकिन 14 साल रोई और रो रो के एक दिन निकलना मुश्किल हो जाए। उस महाराणी कैकई ने 14 साल रो रो के काटे, असली वनवास काट्या कैकई ने। कैसे? अर रामचंद्र ने मिल्या दसोटा, रामचंद्र ने मिल्या दसोटा, चाल्या बण की राई। पुत्र वियोग में तड़प तड़प के रोई जननी माई। भाई का हक लेवण तै जब नाट्या भरत वो भाई, कैकई तै धोखा बण गया, 14 साल पछताई। ओहो, कैकई तै धोखा बण गया, 14 साल पछताई। परमात्मा के पिता ने भी, परमात्मा के पिता ने भी बिरहा में प्राण गवाए। विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। के धोखे खाए, विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। अग्नि ने खुद भगवान रुलाए। ओ ला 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 ला, ओ ला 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 ला, ओ ला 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 ला। विकास जी के घरां प्रोग्राम में पहली बार मटके बंजू की पार्टी पे गाया था। दूसरे ही फिर सूत बैठा, फिर भी इसी के पार्टी में बैठा। और उस दिन एक बात कही थी, जब लोग पीसे दें थे, माजी, यो बीच में नाम बोलने का एक्सपीरियंस म्हारा नहीं है, म्हारा पे तो लोग उड़ाया करें। अर सेती फिर न्यू करण आले हो तो फिर ज्यादा उठ जाए थोड़े। हालांकि या बात न्यारी के सवेरे गिणा जी, रुपये 1700 ही पावे। हेलो। मेरा जितना भी आप मान तान कर रहे हो, सारा का सारा मेरी तरफ से पाठशाला के नाम है। मैंने थोड़ी देर पहले पूछा कि असली वनवास किसने काट्या? गेल तै एक आवाज आई कि उर्मिला ने। लक्ष्मण ने गेल चालण की ठान ली और सती उर्मिला को कहता कि जब मैं भाई के गेल जाऊं तो तेरी आंख में पाणी नहीं होणा चाहिए। वा उर्मिला नारी ने बोली कि ठीक है, पाणी नहीं होगा, लेकिन तू जीवे है कि मर गया, मन्ने के बेरा लागेगा। कहते कि उस जती पुरुष ने एक दीवा लाया, बोले, दीवा जब तक चसै, इतने तेरा लक्ष्मण जिंदा है। और जब लक्ष्मण कै मूर्छा आई, वो दीवा लाग्या गुरुजी फड़फड़ाण नै। हनुमान जी बूटी लेके, वो पहाड़ लेके अयोध्या के ऊपर से गुजरे और उर्मिला बैठी उसके पल्ला करे चारूं कानी। अगर यो दीवा बुझ गया तो मेरे पल्ले के? इतना बड़ा पहाड़ ठा सकता है तो इतने ऊपर तै नीचे भी देख सके। हनुमान जी के दिल में ख्याल आया के बावली हो रही है माता, इस पल्ले तै लक्ष्मण ना बचे, यो तो इस बूटी तै बचेगा। बूटी ले गया, बूटी पिला दी, लक्ष्मण ठीक, सारी वानर सेना जय जयकार करे। हनुमान जी कानी किसी का ध्यान नहीं। राम की निगाह पड़ गई, न्यू बोला, हनुमान जी गोड्डा में के होया? न्यू बोला जी, अयोध्या के ऊपर तै आऊं था, राजा भरत ने गलती से तीर मार दिया। भगवान राम ने बोले, मेरा भरत गलती नहीं कर सकता। हनुमान, तू बता, तेरी के गलती है? न्यू बोला, सती उर्मिला के बारे में ये बात सोच गया मैं कि पल्ले से लक्ष्मण नहीं बचता। भगवान राम ने कहा कि बूटी तो बहाना है, आज भी अगर लक्ष्मण जिंदा है तो सती उर्मिला के सत की वजह से है। कैसे? भाई के संग लक्ष्मण ने रे, भाई के संग लक्ष्मण ने रे, 14 साल गुजारी। आंख के आंसू पीगी आंख में, वा उर्मिला नारी। बड़े बुजुर्गां की सेवा में ला दी जिंदगी सारी। पति थे बन में, वा खुद घर में रही बिरहा की मारी। पति की जड़ में वा उर्मिला रही बाल की मारी। ओ सती नार ने जती पुरुष की, सती नार ने ओ जती पुरुष की खातर दीप जलाए। विरह वियोग की अग्नि में खुद भगवान रुलाए। विरह वियोग की अग्नि में खुद भगवान रुलाए। विरह वियोग की अग्नि में खुद भगवान रुलाए। पल्ले पड़े के थारे समझ में आवे? राम रोला ठीक ठाक है, कर लियो पूरा। ताली तुली बजाया करो यार। ये तालियां कलाकार को इसी लागे जिसा जापली के गूंद लागे। कि तीन लोक के मालिक ने दर दर के धक्के खाए, तीन लोक के मालिक ने दर दर के धक्के खाए, विरह वियोग की अग्नि ने खुद भगवान रुलाए। फिर राम के रोण की बारी आ गई। हो गया आपका? मन्नै ज्ञान देणा कोनी आंदा विकास जी, लेकिन बतलाणा तो ठीक है। फेर बारी आई राम के रोणे की। राम रमी भी किस तै करी? सुग्रीव तै। क्यों? क्योंकि सेम बीमारी उसके थी, वही दुख उसके था। कैसे? पत्नी वियोग में राम तड़फे, पत्नी वियोग में राम तड़फे। रावण नर सीता ठा ली। घायल की गति घायल जाणै, सुग्रीव तै यारी ला ली। वानर सेना पुल बांध के पार समंदर जा ली। मेघनाथ से योद्धा मारे, लंका कर दी खाली। मेघनाथ से योद्धा मारे, लंका कर दी खाली। रावण का संहार कर, रावण का संहार कर, राम अयोध्या आए। वियोग की अग्नि नै खुद भगवान रुलाए। ओ तीन लोक के मालक नै दर दर के धक्के खाए। वियोग की अग्नि नै खुद भगवान रुलाए हो। वियोग की अग्नि नै खुद भगवान रुलाए। सुना है मैंने कि पूर्ण पुरुष सिर्फ एक पैदा हुए, योगी कृष्ण कन्हैया। भगवान राम को मर्यादा पुरुषोत्तम कहते हैं, लेकिन कन्हैया को नहीं, क्योंकि वो तो टेम देख के रूप बदल दिया करता। जन्माष्टमी का प्रोग्राम में जा रहा टुहाना साइड में, आजकल एक बड़ा ट्रेंड है लड्डू गोपाल का। पांच चार बेबे बैठी आगे, वह गोपाल ला लिए। मत जाणो इसके बारे में किमे जाणो, अक न्यू गोद में ले रही हो। के था इसके पल्ले? पैदा होया, माँ छुटगी, एक टेम का दूध नहीं पिया उसने देवकी का। पैदा होंदे वासुदेव ने पकड़ा दिया, इसने छोड़्या नहीं, इसका मामा मार देगा। पैदा होते ही माँ छुटगी, जिस बाप ने पैदा करे वो बाप छूट गया। जिस नंद बाबा ने मेहनत मजदूरी करके उन्हें दो रोटियां जुगाड़ करया, 14 साल की उम्र में वो छूट गया। जिस यशोदा माँ ने उसके मुंह में टूक दे दे के वो पाल्या, वा यशोदा छुटगी। जिस राधा के लिए हेज होया, प्रेम होया, वा राधा छुटगी। जिस मामे ने मार के मथुरा कब्जा करी, वा मथुरा छुटगी। और गीता उपदेश दे के अर्जुन का गांडीव उठवा के महाभारत दुनिया की सबसे बड़ी लड़ाई करवाई, वे पांडव छूट गए। और उल्टा हस्तिनापुर ते जब आया द्वारका, तो कुणबा आपसरी में कट के मर गया, परिवार छूट गया। छोटा था तो माखन ठाण में जोर रहा, कपड़े ठाण में जोर नहीं आया। थोड़ा स्याणा है तो बांसुरी बजाण लग गया। 14 साल की उम्र में जब गया नी गोकुल छोड़ के, आगे के फिरगी राधा, न्यू बोले, "तेरे बिना के है? क्यों दिल लाया जब छोड़ के जाना था?" बांसुरी दे दी काढ के, न्यू बोला, "तेरी खातर बजाया करता, आज के बाद नहीं बजाएंगे, निशानी के तौर पर रख ले।" मैंने एक भजन लिखा विकास जी उस टाइम का कि दे के बांसुरिया चले रे सांवरिया, तोहे प्रीत निभानी नहीं आती, क्या करूं तेरी इस बंसी का, मोहे बजानी नहीं आती। मन्ने इसमें फूंक मारनी कोनी आवे, के सिर में मारूं इसका? न्यू बोला, "आज के बाद नहीं बजाऊंगा, तेरी खातर बजाया करता।" और प्रण पुगाया कन्हैया ने, उसके बाद उसने बांसुरी नहीं बजाई, उनने लठ बजवाए। चाहे गोपियां के कुर्ते ठाए हो, चाहे राधा गेल्यां प्रेम हो, चाहे मामा मरा हो, और चाहे गीता को उपदेश हो, चाहे हस्तिनापुर की लड़ाई हो, चाहे यदुवंशी कट के मर गया, कन्हैया ने कदे हांसणा नहीं छोड़्या। अर जो हांस के जिंदगी काट ले, वो आज भी कन्हैया ही है। बोले भगवान राम कण कण में समाए हुए हैं, भगवान राम कण कण में समाए हुए हैं। अर धरती चीर के सीता समागी, गेल आंगली कोनी समाई गई, गेल नहीं समाया गया, कण कण में था रे। कैसे बताया लास्ट में? एक धोबी के कारण सीता, एक धोबी के अरे कारण सीता। काढ़ दई फेर बण में। ओ। पत्नी वियोग में राम रोए, तड़फे राजभवन में। ओ। धरती चीर समागी सीता, मिले बाप अर बेटे रण में। ओ। गेल समाया गया नहीं जो समाए सैं कण कण में। अरे गेल समाया गया, गया, ओ, समाए सैं कण कण में। ओ, राम मेरे मेला योग वियोग। अरे राम मेरे मेला योग वियोग। ओ, इंसान के साए। विरह वियोग अग्नि में खुद भगवान बुलाए। ओ, अरे तीन लोक के मालक ने दर दर के धक्के खाए। विरह वियोग अग्नि ने खुद भगवान बुलाए हो। विरह वियोग की अग्नि ने अरे खुद भगवान बुलाए।